हमन गरीब अन ममा। हहो भांचा, चुपचाप सुत अभी। गरीब मन चुपचाप सुतथे? नहीं भांचा, गरीब मन पहिली हांका परवाथे, सुते बर चलो हो, अइसे कहिके, तब सुतथे चुपचाप। ममा, ओदे वाला जोगनी ह कोन हरे? डग डग ले बरत हे तेन ह। चुपचाप सुत ना भांचा, काली पूछ के बताहूं। बाबू, अउ ओदे वाला जोगनी ह कोन ए गा? ओह तोर बबा ए, चुपचाप सुत कहत हों ता। त बबा ह तो जियत हे गा, अउ कइसे जोगनी बन गे? हव। अरे यार, तुंहर कुटुर पुटुर ह बंद होही कि नहीं? हई, चुपचाप सुतो कहत हों ता। दई, कहानी सुना ना। अई, ओकरे बर मैं छत में नी सुतंव, अइसे कथों। छत में सुतबे तहन खाली कहानी सुना। त मोर शौक थोड़ी लागत हे छत में सुते के। हई, लाइन ह गोल हे, तेला कइसे करबो? त लाइन ह रथे त कोन सा मार घर भीतरी अच्छा सुतथन? हई, ऊपर पंखा भर तो लगे हे एक ठन। ममा, डर लागत हे, मैं बीच में सुतहूं। ले, अब एकर शुरू होगे। अई, ते ओती जा ना बैसाखू, भांचा ला बीच में सुतन दे। कहानी सुना न दई, तहां ओती जाहूं। ये तुंहर मन के कंडीशन के देखे तो मर जाबे साले ला। बाबू, हमन अमीर कब बनबो गा? हैं? ये प्रश्न तोर मन में कइसे आइस? हमन गरीब अन ममा। हहो भांचा, चुपचाप सुत अभी। गरीब मन चुपचाप सुतथे? नहीं भांचा, गरीब मन पहिली हांका परवाथे, सुते बर चलो हो, अइसे कहिके, तब सुतथे। चुपचाप सुत कहत ता। मैं त कभू हांका नी सुने हों बाबू। हांका परथे ततका जहन ते सुत जाय रथस, जाने? हाँ, त आज कइसे नी सुते हे? अई, लाइन गोल होगिस तेकर सेती नी सुते हे। हई बाबू, बता ना, हमन कब अमीर बनबो गा? अमीर तो हरन रे, तोला कोन किहिस हमन गरीब अन कहिके? हमन गरीब अन ना बाबू। ए, कइसे करथे टुरा, एक आध थपरा मारहूं, चुपचाप सुत। कइसे भइया, हमन कइसे गरीब अन? अरे, अमीर आदमी मन करा कूलर रथे, हमर करा कहाँ कूलर हे? तभे तो छत ऊपर सुतत हन। अबे, कहाँ के लाइन गोल होइस हे तब छत ऊपर सुतत हन, कूलर रथे। हाँ, ओ बबलू घर तो कूलर हे, ओमन अमीर हे ना? हव, ठीबू घर घलो कूलर हे, बिल्लू घर घलो कूलर हे, ओमन सब अमीर हे। अई, ए मन ला चुप करा जी। तुमन चुपचाप सुतो तो चलो। बाबू, हमू मन कूलर लेबो ना गा? हव मामा, भइया सही कहत हे, हमरो मन बर कूलर लेग ना। चुपचाप सुतव कहत हों तो जी, एक तो ये मच्छर परेशान करत हे, अउ ये तुमन घुनुर घुनुर। दाई, कहानी सुना न तहन सुतबो। ले जी, एक ठन सुना दे। हई मामा, सुना ना एक ठन। सुना दे ना एक ठन जी। हाँ बाबू, सुना ना। ले सुनो। एक शहर में एक राजा रहिस हे। हाँ। अउ एक झन रानी रहिस हे। एक झन काबर रहिस बाबू? एक झन ला मैं ले आने रहेंव जाने, तेकर सेती एक झन रहिस हे। ए, मामा ठगत हस, मामी ह रानी ए। हव दाई, ते रानी हस। अई, त रानी नी होथन बेटा? मतलब मैं राजकुमार हूँ। हव, गरीब राजकुमार। मतलब मोर बाबू ह राजा ए? हव, गरीब राजा। एक गांव में एक गरीब राजा रहता था। ते चुपचाप सुतबे नहीं भांचा, हैं? बाबू, कहानी रहन दे न गा, चुटकुला सुना ना। नहीं मामा, जनौला। जनौला नहीं गा, चुटकुला सुना ना। सुना दे जी। एकर बाद चुपचाप सुतना हे तभे सुनाहूं। हव। एक घांव मोहन ह अपन ददा ला किहिस, "ददा, हमू मन कुकर लानबो न गा खाना बनाए बर?" त ओकर ददा किहिस, "कुकर नी लानन बेटा।" मोहन किहिस, "काबर?" काबर मामा? हव, काबर नी लाने बाबू? ओकर ददा किहिस, "कुकर हर सीटी मार मार के बहू बेटी मन ला बलाथे।" या, ये तो कुछु समझ नहीं आइस मामा। मैं अउ नी सकों यार सुनाए बर, सुतव चुपचाप, चलो। बाबू, हमू मन कूलर लेबो ना, कूलर लेब कबे, तब सुतबो। कही दे जी। ले ठीक हे, काली लानबो कूलर। मामा, महू जाहूं लाए बा। ठीक हे, ले दुनों झन जाहू, सुतो अभी, चलो। गुड नाइट मामा, गुड नाइट मामी, गुड नाइट भैया, गुड नाइट भांचा। अई, कइसे करथो? 8 बज गे, उठो ना। हाँ, एक सुतन देना, रुक। भैया, तोर नाक बजात हे, ओला बंद कर ना। बैसाखू, चुपचाप सुत ना बेटा, काबर नाक बजात हे रे? अई, एको बाल्टी पानी लान के डालहूं सब्बो झन ला, तब चेत आही। एक कन सुतन दे न मामी, छत में तो मच्छर ह सुतन नी दे हे। कहानी सुना ना बाबू, कहानी। अई, ये टुरा के भूत ह अभी ले नी उतरे हे, कहानी कहानी करत हे नींद में घला। उठ ना गा, हई। चाय वाय बना तो जा, सुतन दे, रहन दे। कइसे करे ले उठही एमन? अई बैसाखू, अउ कूलर लेगे जाहू का गा? कूलर के नाम लेते ही टंग टंग ले उठ गे एमन। बाबू, बाबू, दे न पैसा गा, कूलर ले जाबो। अरे, कूलर लाबो, कूलर लाबो। वो दुकान वाला तोर बाबा हे, हैं? अभी ले खोल के रखही दुकान ला। अई, जहू बेटा, जहू, जा, नहा धो लो, नाश्ता कर लो, तहन जहू गा। दाई, नाश्ता के बनत ले एक कन सुत जान का? नहीं भैया, सुतबो तहन ना, भुला जाबो जाए ला। जाओ, नहाओ धो, चलो, हैं? ओकर बाद जहू, जाओ। हमरो घर कूलर आही भांचा, हमरो घर कूलर आही। भैया, सुन ना, कूलर में पानी भरे लागथे का? वाह, त बिना पानी कइसे ठंडा लागही? रोज दिन भरे लागथे? का रोज भरे लागथे? सुबह शाम भरे लागथे। त कोन भरही पानी? तैं भरबे, तब तो ठंडा ठंडा में सुतबे। मैं नी भरों। मामा, देख ना भैया मोला पानी भरे ल कहाथे। अई, झगड़ा काबर होत हो भांचा? एक झन सुबह भर लुहू, एक झन शाम के भर लुहू। नहीं मामी, मैं नहीं सकों, मैं नहीं भरों। ते नहीं भरबे, त तोला कूलर में सुते ल नी दन। मामी, देख ना। अई, ले बेटा, तिहीच भर देबे। हम अकेला नी भरन। अई, भर देबे न गा, का होही? मामा, देख ना, हम नी भरन, हमला नी सुतान कहाथे। अई, सुताही भांचा, सुताही। पानी नी भरही त नी सुताओं मैं। मामा, देख ना, मोला कूलर में नी सुताथे। अई, काबर करत हस बेटा, सुता ले ना। अरे यार, तुंहर तो खाली थूक में लाड़ू बंधाई हे, हैं? अभी कूलर नहीं आए हे, झगड़ा चालू हो गे। तेकर ले रहन दे, कैंसिल करो कूलर लानई ला। मामा, मैं तो मजाक करत रहेंव, महूं पानी भरहूं। अब आए ना लही रद्दा में। जाओ चलो, ब्रश करो, नहाओ धो, ओकर बाद फिर जहू कूलर लाने बा। बाबू, हमन तैयार हो गेन। अई, एमन तैयार हो गे जी, अउ कइसे तेह सुत्तेच हस? अरे, महूं तैयार हो गे हंव, सोचत रहे हंव। हैं? काय सोचत हस मामा? अरे, हमर करा गाड़ी एके ठन हे, हैं? अब मोर संग एक झन जहू कोई धरे बा। मैं जाहूं। मामा, मैं जाहूं। अई, दुनों झन ला लेग जाना जी। अरे, दुनों झन ला लेगहूं त कूलर ला काय मोर मुड़ी म लानहूं? मामा, हमू जाबो। ये फेर शुरू हो गे ना, हैं? गाड़ी में जाबे भांचा, त एक झन बइठ के धरबे कूलर ला तब तो। बाबू, भांचा तो धरे नहीं सके, मैं जाहूं। मामा, हम जाबो। अई, लेग जा जी दुनों झन ला। ले, नहीं बने लानत ना, तेकर ले कैंसिल करो। बाबू, बाबू, मोर करा एक ठन आइडिया हे। का आइडिया हे भैया? बाबू, ते रहे रह, हमन भांचा संग जात हन, अउ हमन लेग के आनबो। अई, सही तो कहाथे। ले ठीक हे, लेकिन धीरे धीरे जहू अउ धीरे धीरे आहू। हाँ बाबू। भैया, भैया, कूलर आही तहन फुल मजा आही ना सुते में। अरे धूम, बिहनिया 9 बजे तक सुतबो मस्त। भैया, कइसे कूलर आनबो? अरे कंपनी वाला आनबो, कंपनी वाला, अच्छा ब्रांडेड वाला। कूलर के भी कंपनी आथे? अरे कंपनी, नाम, ब्रांड सब आथे। हाँ। हमन एकदम ब्रांड वाला लानबो, सुमन के, नहीं तो खुशी के, नहीं तो उषा के। त खुशी के, उषा के कूलर ला लानबो, त ओमन का में सुतही भैया? अरे उषा खुशी मतलब कंपनी जी, कंपनी। यहाँ मैं उषा खुशी मतलब मैं लड़की कहत रहेंव। बइहा के तरके। भैया, एकदम झक्कास वाला कूलर बता, जेमे एकदम ठंडा लगे। हाँ, ओढ़ के सुते लागे, एकदम गोदरी कथरी सब ओढ़ के सुतन, कांप जान पूरा। सबे कूलर ठीक हरे यार, कोई भी कूलर ला लेग सकथो। नहीं, नहीं, एकदम रापचिक वाला कूलर चाहिए, जे दूसरा मन करा हवे ना, वइसने वाला कूलर नहीं चाहिए, एकदम ठंडा करना चाहिए। हाँ, एकदम गोदरी ओढ़े लगे पूरा। देख, अब कूलर ह काय भाई, पानी रही, लाइन सही रही, तभे ठंडा करही, अउ लाइने नहीं रही त कहाँ ठंडा करही? हाँ, ठीक है ना, लाइन वाइन के दिक्कत नहीं है, एकदम ठंडा लगना चाहिए, फुल। हाँ, एकदम कपासी लग जाए, ऐसे वाला। त वइसने वाला कूलर तो मोर तीर नहीं है यार, उतना ठंडा तो नहीं लगे भाई कूलर में। कूलर में ठंडा नहीं लगे, त कामे ठंडा लगथे? ये तोर दुकान में अतका ठंडा कैसे लागत हे? हाँ, यहाँ जे लगे हे, वइसने वाला कूलर दे, मस्त ठंडा लागत हे तोर दुकान में। अच्छा, मतलब जे मोर दुकान में लगे हे, वइसने कूलर चाहिए? हाँ, वइसने वाला चाहिए। वाला थोड़ा महंगा पड़ही लेकिन। कतका महंगा? थोड़ा सा ज्यादा नहीं। अंकल, हमन कूलर लेबो त कतका के आही? कूलर लेबे त 6000। अउ तुंहर दुकान में लगे हे वइसने वाला ह? एक शून्य बढ़ा दे। बस, एक शून्य बढ़ाना हे। हाँ, चलही, चलही। हाँ, ठीक हे, ए, तुँहर दुकान में लगे हे, ओइसने वाला दे दे। हाँ, चल, ठीक हे, देवत हँव। ले, अब खुश होय? फुल सुतबो अब तो। ए, अतेक खुश घलो मत हो भैया, नहीं तो सही सलामत घरे नहीं पहुँचहूँ। धीरे चला ना। अरे सब्र नहीं होत हे छोटू, सब्र नहीं होत हे, जल्दी जाके फिट करबो। यार लेकिन एक चीज समझ नहीं आथे, हमन तो एक ठन कूलर मांगे रहेन, दू ठन कूलर काबर दिसे? ए, दू ठन कूलर कहाँ? मैं धरे हँव तेन ह कूलर हे। एमे पंखा लगे हे, देख ना, इही में तो हवा आही। त मैं राखे हों ते का हरे यार एहा? ओहा स्टेबलाइजर होही। अउ भांचा, हमन कैसे फिट करना हे, तहू ला घलो नहीं पूछेन। यूट्यूब में देखबो भैया, नहीं लगे। अरे हाँ, फुल मजा आही बइहा सुते के। ममा गारी थोड़े दिही, कतका म लाने वइसे कहिके। अरे पैसा तो बाबू दिही, रबी फसल के धान लुआही तहन। हाँ, अउ वइसे भी एक शून्य बस तो जादा किहिसे। सब्र नहीं होत छोटू, एक कना जोर से चलाओं का? धीरे चला न भैया, धीरे चला, नहीं तो गिर जाहूँ। देख भाई, ते गिरबे त गिरबे, कूलर नहीं गिरना चाहिए। दूनों झन झन गिरन भाई। ये ले आगे भाई घर। बाबू, ए बाबू, जल्दी आ ना गा। मामा, ए मामा, जल्दी आ ना, गरु लागत हे। बाबू, बाबू गो, जल्दी आ ना, स्टेबलाइजर ला धरे हँव, जल्दी आ। अई, आगे बेटा, ले आने हो? नहीं, हमन नहीं आए हन, अउ नहीं लाने हन। देखत तो हस मामी, गरु में मर जात हन, लाने हन तभो ले, ले आने हो कहत हस। त तुमन काबर मुड़ी में बोहक डिस्को करत हव, हैं? काय पानी बरछे लगही का? राखे बर, मढ़ाव नहीं हे। ए ले। हाय दई। आई, ये कूलर के संग में अउ का हे बेटा? या, एक के संग में एक फ्री हे का रे? यह का हे? त दुकान वाला दिस बाबू, एकदम ठंडा लगना चाहिए कहिन तभे ल दिस हे। हाँ, तोर दुकान में जतका ठंडा लागत हे, ओतका ठंडा लगना चाहिए कहिन तभे ल दिस हे। हैं? त ओकर दुकान में तो एसी लगे हे रे, हैं? त एसी हरे हा। तभे मैं कहत रहे हँव मामा, दू ठन कैसे दे हे अइसे कहिके। आई, एसी, बने करे बेटा, बने करे, एसी लाने होता। आई, एसी करत हे, बने करे बेटा, बने करे बेटा, बिजली बिल ला पटाबे तब जानबे, हैं? एसी में बैठी। आई, लान डारे हे, बढ़िया करे हे जी, ले गा, लगाओ। कैसे लगाथे तेन ला नहीं जानन मामी। मार टिंग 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 तो ले आने हो, हैं? बोलना चाहिए ना कैसे लगाथे अइसे कहिके। ए हे का भाई, तब खिसियात हस बाबू, यूट्यूब में देख डारे हन कैसे लगाना हे तेन ला। ले लगाओ फिर तो, अउ का देरी हे? आई, जल्दी लगाओ बेटा, जल्दी लगाओ। मैं रुक ओकर घर बता के आत हँव। काला बताय ल जाबे ते हा? आई, हमर घर एसी लाने हे कहिके बताबो। त मोला बताना जरूरी हे का? हैं? जब आही तब जान डारही। ते हा तो झगरा कतर के। ले रे, कैसे यूट्यूब में देखे हो त लगाओ, चलो। हाँ बेटा, मोर राजा बेटा, ले लगाओ, जल्दी लगाओ, ले। ले, ले तुमन लगा के रखो, मैं गरमा गरम भजिया लेके आनत हँव, तहन ठंडा ठंडा में बैठ के खाबो। हाँ बाबू। कतका के बेटा ये हा? ये तो सस्ता वाला हरे दाई, कूलर के रेट ले एक ठो शून्य जादा हे। अब गारी खाही कस लागत हे। त कूलर के रेट कतका किहिस? एक ठन शून्य जादा हे त। कूलर ला 6000 किहिस। हैं? त कूलर ह 6000 हे, त एक ठन शून्य लगाबे त कतका होही बे? 6000 शून्य। अरे बइला, 60,000, 60,000 होही। 60,000। रहन दे, भजिया नहीं लानन। चलो, लगाओ, इसने लगाओ। भजिया घलो गए। आई, लगाओ बेटा, लगाओ, कतको के होय, छुटाही ने पैसा। अब मुँह ल बंद कर ना, माछी खुसरही। अबे, 60,000 होही कि काबर नहीं बताय हस? मैं तो जानत हँव कि मैं जादा पढ़त हँव कि ते जादा पढ़त हस। त दुकान वाला सीधा सीधा 60,000 होही नहीं कहितिस, कूलर के रेट में सून बढ़ा देतिस। ले ना, बात हो गे, गारी खा गेस, चल लगाथन, चल। हाँ, चल। ले ना, ते उठाबे तब तो। हाँ, चल, एक, दो, तीन। ये लग गे। टन टन, ए दे लग गे। पाछू कोती के ला महूँ लगा डरे हँव। रात में चालू करके फुल सुतना हे। हाँ। अरे चलो जो होय, पैसा गिस तो गिस, ठंडा में सुते के आनंद आही। चालू करे हस रे? मैं कहाँ चालू करे हँव गा? चालू करे ल कबे तब तो। हाँ, त रे गधा कहाँ के? चालू करबे तब तो बे। मैं चालू कर दे हँव मामा। चालू कर डरे हस? कतका बेर के चालू करे हस? 7 बजे चालू कर दे हँव। यूट्यूब में किहिस हे, 7 बजे से चालू कर दे तो सोने के समय तक ठंडा हो जाएगा किहिस हे। त इहाँ तो ठंडा लागे के छाड़ गरमत भांचा। बाबू, महूँ ला अब्बड़ गरमत हे, एकदम गरम गरम लागत हे। गर्मी त महूँ ल लागत मामा, कइसे ते? आई, ठंडा वाला चालू नइ करे हो का? अरे, एमे का ठंडा चालू करे लागही? एसी हरे, ठंडा त लागही। भैया, फिट करे नइ जाने हन का? यूट्यूब में देखे हँव, बढ़िया फिट करे हँव। आई, बैसाखू के बाबू, ये पंखा असन लगे रहिथे ते तो घर के बाहिर में लगथे का जी? हाँ, तेरे झगला कहीं के हो, तभे मैं कहँव कइसे ठंडा लागत हे अइसे कहिके, तुमन तो उल्टा लगाए हो। काला उल्टा लगाए हन बाबू? अबे, ये पंखा असन घर के बाहिर में रही, अउ बाहिर में लगाए हो तो भीतरी में रही, तब तो ठंडा लागही। उल्टा होगे। उल्टा होगे करत हे, ओकरे नाम से पूछ उल्हू केहेंव। जाओ ले चलो, बलदो चलो अभी। अभी? त रात भर ला कइसे करबो? काली रात भर छत में वहाँ मच्छर कटाए हन, आज तो चैन से सुतबो। चलो बदलो, चलो। आई, जाओ ना गा, कनिक तो लागही, बाहिर के ला भीतरी कर दो, भीतरी के ला बाहिर कर दो। चल भांचा। हाँ। अब कइसे ठंडा ठंडा हवा आइस हे देखे। मस्त लागत ना बाबू, एकदम ठंडा, जाड़ महीना कस। मोला तो बिहनिया पहाड़ तक एकदम बरफ कस हो जाहूँ कस लागत हे। आई, मस्त लागत हे जी, ठंडा महीना कस। वाह, कथरी वथरी नइ निकाले रहे, हैं, ओढ़ के सुते लागही ते हा। ओढ़े नइ लागे बाबू, कम कर दूँ ना ठंडा ला। कतका म चलत देख तो। हाँ, 22 में चलत हे गा। ले, अभी चलन दे, बाद में अउ कम करबे। चलो, सुतो सब झन। सब झन ला गुड नाइट। हाँ, मजा आ जाही सुते के। बैसाखू, ए बैसाखू, एकदम जादा ठंडा लागत रे, कम कर ठंडा ला। ए दाई, हाय, ए दाई, ए कम कर रे, ठंडा ला कम कर रे। भैया कम कर ना, ठंडा में नींद नइ परत हे। हाँ, कम तो करे हँव, पूरा 16 में कर दे हँव अउ। अबे 16 में करे तले अइसे अतका ठंडा कइसे लागत हे? ओकर ले अउ कम कर ना। अरे अउ ओकर ले कम ठंडा नइ होय ना, ओतकीच में सुतो। हाय, अतका ठंडा। मामी, ओढ़े के लान ना। सब ओढ़े के मन ला अलमारी में भर दे हँव भांचा, काली निकालबो, आज भर ला काट। पहिली रात के रात भर लाइन गोल रहिसे, छत ऊपर सुतेन, रात भर मच्छर चबई में नइ सुत सकेन, हैं? एसी लगवाए हस, अउ आज रात भर जाड़ में नइ सुत सकेन। चल निकाल, एला जा दुकान वाला दे के आ जा। बाबू, दुकान वाला फोन करे रहेंव, आत हँव किहिसे। आई, दुकान वाला काय करही आही त? जा, एला लेगो जाओ, नइ सकन अतका ठंडा म सुते बा। मामा, दुकान वाला ला आन देन तहन। कोई जरूरत नहीं दुकान वाला के, चल लेगो एला, चलो। बाबू। कइसे लइका मन बा काबर भड़कत हस जी? आई, ए दे काय ला दे हस एक ठन देख ना, रात भर ठंडा में सुते नइ सकेन। अरे त एकदम जादा बढ़ा दू त जादा ठंडा नइ लागही। बढ़ाए नइ रहेन, कम करे रहेन। हव, पूरा 16 कर दे रहेन, तभो ले कम नइ होइसे ठंडा। ए भगवान, तुमन ला पूछना तो चाहिए यार, एसी कइसे चलाथे तेला? कइसे? अरे, एसी के टेम्परेचर ला कम करबे त ठंडा अउ बढ़ही नहीं, 16 करबे त अउ ठंडा बढ़ही। ठंडा ला कम करे बर नंबर ला बढ़ाना रहिसे, 22 कर देतेव, 24 कर देतेव, 28 कर देतेव। का? मतलब हमन ला चलाए नइ आत रहिसे? चलाए ला आत रहिसे, लेकिन सीधा नइ चलात रहेव, तुमन उल्टा चलात रहेव। का? एकरे सेती कथे जाने, जे चीज के बारे में जानकारी नइ हे, वो चीज ला कभू भी नइ छूना चाहिए। वो चीज के बारे में पहिली पूरा जानना चाहिए, ओकर बाद ओला छूना चाहिए। हव, आज के बाद कोई भी उपकरण ला बिना पूर्ण जानकारी के कभी भी उपयोग झन करहू। हव। साले इकर मन के एसी चलई के देखे, आज फिर रात भर नींद नइ परिस ठंडा में। मतलब तैं ह एसी लगा के घलो रात भर सुते नइ सकेस। हव। या। कइसे मुँह ला ओथार देस बे? ओ कूदे नइ सके तेकर नाम से मुँह ला ओथारे हे ना भैया। हव ना बे, कइसे करथस ले ना? भारी सोचे यार। ले ना कूद ना चल। मैं कूदे बर नइ डरात हँव। त काला डरात हस? हमर बाबू ह नवा जूता लाने हे, चिखला हो जाही तहन गारी दिही। त जिंदगी भर नवा रहिबे, है, चिखला नइ होही, कूदे नइ सकूं का ना? कइसे कूदे नइ सकूं? अउ ए पार ले ओ पार कूद दूं त? कूद देबे त? कूद देबे त अच्छा कूदता है कबो। देख ले बैसाखू भाई, ओला समझा, काय कहत हे देखत हस? अरे त सही कहत हे, है, ए पार ले ओ पार कूद देबे त अच्छा कूदता है कबो। अरे, अच्छा कूदता है मतलब, ए दहान ले ओ दहान अच्छा कूदता है गा। तुमन गारी देत हो। गारी नइ देत के भैया, अच्छा कूदता है कहत हन। हाँ, ले, अच्छा ढीकता है। अच्छा डहकता हे कहू त डहक दूँ। हेलो, हेलो, अउ भाई का करत हस? काहीं नहीं, एदे पानी गिरे हे ना, त डबरा खचका ल देखत हन। पानी के का बात करथस भाई, इतना पानी, इतना पानी, पता नहीं कितना पानी गिरे हे हमर तरफ तो। अरे हमरो गांव में अब्बड़ पानी गिरे हे, फुल पानी, जेकरा पानी नहीं भरना चाहिए तेकरा पानी भरे हे। का बात करथस, पानी हमर दहन गिरे हे जी, मनमाने पानी गिरे हे हमर दहन। हमरो गांव में गिरे हे जी। अरे हमर गांव में तो पूरा रावण भींग गे गा, हाँ भूंजन त नहीं भूंजाइस। हमरो गांव के रावण ह भींग गे रहिस हे। कोन हे रे? कोन हे विश्वास नहीं करत हे पानी गिरे हे तेला बला तो। काय काय कथे, काकर करा खड़े हस? कोन हे विश्वास नहीं करत हे तेला बला कहत हे। माँ कसम फुल पानी गिरे हे हमर रंग, कतका गिरे हे बता तो। कतका गिरे हे मतलब, गांव के कोई करा भी ते बहिर बइठबे ना, ते कुला धो सकथस, अतका पानी भरे हे। बजरा उदाहरण देथस यार, मनमाने पानी गिरे हे, डबरा मन भरे हे कना। सुन ना भाई, मोर मोबाइल में बैटरी कम हे, बाद में चार्जिंग करके लगाहूँ। अबे लगाबे ना, भुला जथस। नहीं भुलाओं ना, बाद में लगाहूँ। कोने फोन लगा रहिस रे? मन विश्वासे नहीं करत रहिस, पानी गिरे कहत हे त। वाह, देख ना गा, हमर गांव में अब्बड़ पानी गिरे हे कहूँ त विश्वासे नहीं करे। हमर गांव में ज्यादा गिरे हे इसे कथे। कोने लगा रहिस फोन? ओ एक झन मोर फ्रेंड हरे। त मोबाइल के बैटरी उतर गे कहिके काबर बहाना मारे हस? बहाना नहीं मारे हँव, सही में उतर गे हे। अरे यार, पानी झड़ी के सेती एक तो लाइन गोल हे, हैं? कब आही ना कब, कोई ठिकाना नहीं हे। हव ए दारी अब्बड़ लाइन कटत हे। ए पानी बादर के सेती काट देथे भैया, एक कन पानी गिरिस तहाँ लाइन गोल। अब बबलू कैसे नहीं आइस भैया? अरे मोबाइल के सेती ओकर दाई बाबू मन माने झगरा होए हे, हाँ, टुरा मुँह फुलो हे, काय लाही? मोबाइल के सेती झगरा होए हे। हाँ। मोबाइल बर कैसे झगरा होए हे? अरे ले सुन। आई, सबे टुरा के सेती हरे, ढमढेड़वा के तर के। या, अभी लइका बीच में कहाँ गे? कैसे नहीं आही? हैं? 12 बजे रात रात ले मोबाइल देखत हे, चार्जिंग कर करके, तब बिजली के बिल ह नहीं बढ़ही। अरे मोबाइल चार्जिंग करे के सेती बिजली बिल नहीं बढ़े हे, सब्बो घर के बढ़ के आए हे। त एहा 17 घाव मोबाइल ले चार्जिंग करत रथे अउ 12-1 बजे ले मोबाइल देखथे ता। निच्चट भोकवी हस यार, हैं? मोबाइल ला देखही त बिजली बिल कैसे आही? हाँ, कैसे नहीं आही? अब मोबाइल देखत ले लट्टू ल बारे रथे अउ पंखा चालू कर रथे ता। एक ठा लट्टू में कतका बिजली बिल आही? सबो घर के हरे काट होता। दाई, अउ बाबू हा दुर्गा पंडाल वाला मन ला लाइन दे रहिस हे तो। आई, मैं तो भुला जात हूँ दाई। हाव, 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 वो दुर्गा पंडाल वाला लाइन दे रहे, ओकरे सेती बढ़े हे बिजली बिल हा। वाह रे झगड़ो कहीं के, हैं? तोला बचाए बर करत होता, वह दुर्गा पंडाल वाला मन लाइन दे हे कहत हे। आई, लइका ल काबर चिल्लात हस, हैं? दुर्गा पंडाल वाला मन लाइन तो दे रहे, तब बिजली बिल ह नहीं बढ़ही। अरे तोला कैसे समझाऊं यार, हैं? दुर्गा पंडाल के सेती नहीं होय, पूरा गांव भर के बिजली बिल ह बढ़ के आए हे। ये टुरा के मोबाइल देखई ह अत्ती होत हे, तेकर सेती हरे, एला 9 बजे सुते ल का। बाबू, मैं तो मोबाइल में पढ़त रहेंव। काली झन पढ़बे, मोबाइल में पढ़त रहेंव। कापी किताब लेवाए हे ते का भर रे? साले मोबाइल में पढ़त हे, ढमढेड़ो के तर के, मत पढ़बे काली ले। दाई, बाबू ह गारी देथे। आई, काबर नहीं पढ़ही हमर बाबू ह? काबर नहीं पढ़ही? हई, फेल करवाबे का? बिजली बिल आइसे त तोर सेती हरे। अरे यार, फेर मोबाइल देखथे त बिजली बिल बढ़थे कथे, फेर मोबाइल मत देखबे कथों त पढ़ही नहीं कथस, का करही तेला बता। एकर मोबाइल ल धर के कुचर पही। अरे यार, सब तमाशा के जड़, ते मोबाइल मत देखबे ना जी, हई, पढ़ाई लिखाई करबे। आई, काकर करा ले सीखे हे, पूछ ना, पूछ तो, मोबाइल देखे काकर करा ले सीखे हे? काकर करा ले सीखे हस मोबाइल देखे बर रे? हई, बता तो। तोर करा ले तो सीखे हों बाबू। मोर करा ले सीखे हस? मोर करा ले कैसे सीखे हस रे? अउ दाई करा ले घलो सीखे हों। ले, साले अपन मोबाइल देखत हे, पढ़ाई लिखाई नहीं करत हे, अउ दाई बाबू करा ले मोबाइल देखे ल सीखे हों कहत हे। आई, जौहर होय तोर, बाबू करा सीखे हों कहत रहे त बने, दाई करा सीखे हों कथस, मोर करा ले का सीखे हस रे? बाबू, तुमन तो दुनो झन मोबाइल देखत रथो, त महूं देखथों। आई, त मैं काय फोकट मोबाइल देखथों? हई, मैं तो काम के चीज ला देखथों। वाह, महूं तो खेती किसानी वाला कहीं कहीं देखथों रे। हई, तोर पढ़े लिखे के दिन हे अभी। त तुमन तो मोर संग बैठो घलो नहीं, दिन भर मोबाइल देखत रथो, त मैं काय करहूं? बबलू के दाई, कहीं ना कहीं यह सही कहत हे, हई? अब हमन दोनों झन ला ना एकर सामने मोबाइल नहीं देखना हे। आई, त कतका बेर देखबो? मोला सुतन दुहू, तुमन मोबाइल देखू, हम नहीं सुतन। तोला सुतन दे ल नहीं कहत हन बे। एक आध कन त स्कूल जाबे देखबो। बाबू, तुमन काबर देखहू? स्कूल से आबो त हमू देखबो। ई, का एक ठन जंजाल आइस दई मोबाइल ह, सब्बो झन ला बर्बाद करके राख दिस। काली से तोर मोबाइल वोबाइल देखना बंद, पढ़े लिखे में ध्यान दे, अउ रात के 9 बजे सुतना हे। पंखा, कूलर, टीवी सब्बो ल बंद करहू 9 बजे, तभे बिजली बिल ह कम आही त आही। बाबू, फेर तहूँ 9 बजे सुतबे मोर संग। हाँ हो बे, महूँ सुतहूँ 9 बजे। मैं ये सोचत हँव का, 9 बजे सुतहूँ किहिसे, 9 बजे नींद परही ओकर। हाँ बैसाखू भाई, 9 बजे नींद परे ल नी धरे, वहाँ तो 11-12 नी बजे नींद नी परे गा, अइसने आदत हो गे हे। मैं जल्दी सुत जाथँव ना भैया। यार जल्दी सुत जाथँव कहाथे, अब मोबाइल कोन देखथे? हाँ, एहू छा तो मोबाइल देखथे तभे सुतथे। मोर तो मोबाइल देखई छुटिस भैया। बने कइसे छोड़ डारे यार मोबाइल देखे ला? अरे हमर ममा ला एक दिन बताएँव, अब्बड़ मोर स्टेटस देखे के अउ फेसबुक देखे के आदत हो जाथे अइसे कहिके। या, अइसने आदत मोरो हो गे हे यार, स्टेटस ला देखे बिना मन नी माने। अउ एक ठन स्टेटस देखहूँ कहत कहत वहाँ 1 घंटा हो जाथे। मोरो साथ अइसने होत हे यार, समझ नी आए। वहाँ फेसबुक ला निकालबे तहन एक ठन देखहूँ कहत कहत वहाँ गए 2 घंटा 3 घंटा हो जाथे। मैं तो बिंदास, मैं कुछु नी देखँव। त कइसे अचानक मोबाइल देखे ल छोड़ डारे तें हा? अरे हमर ममा एक दिन बताइस, मोबाइल से छुटकारा कइसे पाएँ, अइसे कहिके यूट्यूब में सर्च मार के देखबे, अइसे किहिस। यूट्यूब में का सर्च मारना हे? मोबाइल देखने से छुटकारा कैसे पाएँ? मोबाइल देखने से छुटकारा कैसे पाएँ? कबे तहन देखाही। अच्छा, मोबाइल देखने से छुटकारा कैसे पाएँ? तहाँ छुटकारा मिल गे? वाह, अभी तो 15 दिन होए भैया, अभीचे छुटकारा कइसे मिलही? कइसे? अरे, यूट्यूब में रोज सर्च मारथों, मोबाइल से छुटकारा कैसे पाएँ अइसे कहिके, अउ 2-3 घंटा देखथों। काला? मोबाइल से छुटकारा कैसे पाएँ कहिके वीडियो ल गा। अरे भकरेड़वा के तरके, त मोबाइल तो देखत हस 2-3 घंटा। वाह, त मैं तो मोबाइल से छुटकारा कैसे पाएँ कहिके देखथों गा। भैया, वो दिन महूँ एकरे चक्कर में गारी खाए हँव बबा करा। हैं? मोर चक्कर में कइसे खाए हस? कइसे? बबा का बिगाड़ दिस हे? बबा हा? सोना चाहे सो ना पाए, दिल कितना मजबूर है, किसे पता है कौन बताए, बिजली वालों को क्या मंजूर है। या बबा, एक कनिक बइठे रहन गा ए दे। आहा, ये दे आत हँव ना। हमर डहन का हे लाइन गोल हे, अउ मोबाइल में बैटरी कम हे, अउ बबा घर सौर ऊर्जा लगे हे, त ओकरे घर चार्जिंग करहूँ कहिके आए रहेंव। सोना चाहे सो ना पाए। अबे, बबा कितना दूर हे, चला देख। लाइन गोल होवई में घर में नींद नी परे भैया, एकर बने तात तात लागत हे, कन सुतन दे ना। अरे, मोबाइल चार्जिंग नी होय हे, एकर सौर ऊर्जा घलो डब्बा हे। लाइन गोल होथे ना तो यहू गोल हो जाथे, बिना फालतू के, एक पैसा के फालतू, कोई मतलब नी होय। ले आत हँव। या, कतका बेर आए बबा? जय राम बबा। वाह रे साले हो, तुम्हर जय राम के अइसी के तइसी, हैं? इकरे बर लगा हँव मोर सौर पैनल ला। देख बबा, वइसे भी तोर सौर पैनल ह कोई काम नी आत हे, न तो बिजली बिल कम करत हे, न लाइन गोल होत हे, तेमे लट्टू बरत हे। तेकर ले हमन सोचेन चलो कुछ तो काम आए अइसे कहिके। तेकरे सेती इहाँ आके सुते हन कहाव, साले हो। अरे बबा, तोर सौर पैनल ह कुछ तो काम आत हे, हैं? बइठे के काम आत हे कम से कम। बार बार किहिस लगइया मन गा, छानी में लगा ले, छानी में लगा ले, अइसे कहिके। मैं का जानत रहेंव, साले मन आके इहाँ बइठे अइसे कहिके। ले न बबा, कुछ तो काम आत हे। ए दरी आके बइठहूँ इहाँ साले हो, बिजली करंट ला लगाहूँ एमे। ले न बबा, एक कन आराम करत हन त काय होत गा, एको कन पैसा छुटाही। अबे एमे बिजली करंट लगे हे, रुक चालू करवात हँव बटन ला। ए नोनी, सौर पैनल के करंट वाला बटन ला चालू कर तो। भैया भाग। इहाँ साले 2 दिन ले लाइन गोल हे, ये मन ला कहाँ झटका लगही, डराके भाग गे। अबे फालतू फालतू डराके भाग गे तुमन, इहाँ त लाइन गोल हे। वाह, डर ह काय नी करे भाई, बिजली करंट चालू करही कहिस तहन गिरत हपटत भागे हन। त बबा घर के सौर पैनल में मोबाइल ला चार्जिंग नी करते जी। अरे डब्बा ए, लाइन गोल होथे तहन वहू गोल हो जाथे। अरे, मैं लाइन गोल होही त चलत होही कहत रहेंव। अरे नहीं चले, कहीं नहीं चले। ले, टार साले ला, ले न जी, त जंप कर चल। ओ, ओला नहीं आय गा, मैं करत हँव देख। भैया जोर से ना। ओ भाई, ओए, ओए।